अउ हमन ला गुरु भी मिल जाही, अउ सीख भी जाबो। फिर अइसे होइस बात ह, फिर मान गे, सबो चीज हो गे। अउ दू तीन लइका आत रहिस सीखे बर, मैं अकेला नहीं रहेंव। लेकिन वही हे भाई, जेला ज्यादा लगन रहिथे, जेला ज्यादा प्यास रहिथे, ते पानी के तीर में ओदथे। मोला ज्यादा प्यास लगत रहिस, मैं पानी के तीर में ओदे हंव। आज वो पानी से मोला बहुत फायदा मिलिस। लगन मोर ज्यादा, रुचि ज्यादा बढ़े रहिस हे। हमेशा कोई आए चाहे मत आए, मोला आना है मतलब आना है, काबर के मोरो काम उही डहर रहा है। स्कूल खोल देन, कुर्सी उर्सी लगा देन, साफ सुथरा कर देन बढ़िया। दीदी बैठे जातेन 2 घंटा, 1 घंटा, अउ दीदी फिर बतावे, ओकर बाद हमन सीखन। ऐसे, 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 ऐसे फिर हमर मन के ज्ञान सीख, ओकर बाद में फिर ओला सेक्टर 1 में फिर क्वार्टर मिल गे, क्वार्टर में रहना चालू करिस। क्वार्टर में भी जात रहेन, वहाँ भी साला लगावत रहिस हे, अउ बहुत सारा कलाकार रहिस हवे। हाँ, तब मैं तीजन बाई दीदी ला अभी से नहीं, मैं बहुत दिन से